बड़ा ढेर दिन के बाद आवत तनी चारों तरफ एकदम से हरियर हरियर हो गई बाटे। अरे बाबा हाय देखो नहीं तो चिंता नहीं क्या हमारा का। हाँ तो हमरो दीदी बड़ा मेहनत कर ले काम करे ले देखो सब सामान एकदम बिखेर कर रखले भी देखो कुछ बाटे लकड़ी उकड़ी सब बाटे। हाँ तो दीदिया के माने के पड़ी काम करे में एक नंबर ही है। माने के पड़ी दीदी होखे तो हमारे एकदम हमारी दीदी नहीं होखे चारों तरफ एकदम सामान के रखले भी दीदिया दीदियो सुनाला ना करे के हो हम हैं अरे हम दीदिया हम अरे पागल कहीं के बात तो उतने दिन से हमारी याद ना होता तरह के हैं। अरे तो हम तो रोजे याद करत रही याद करत तू तो ऐसे हमरा घुमा देला कि लगता कि चक्कर आवता। कपार दुखे लगल तोर। अरे हट ए भइला साल भर पे बेरा तो हमारे हमार सेवा सत्कार करत रह तो का करे समय ना मिलत हमरा का। अरे बाबू खतरा तो दोबारा आगल बढ़े रे। मजाक करत रे ना मजाक का सच्चो के अच्छा पहला मोटर नहीं तो मतलब अभी ट्यूशन के बने बैठ बैठ तनी हाल चल बताव औरी कुल माई बाबूजी ठीक बना जा। माई बाबूजी सब कोई ठीक बाटे। अब मन कैलाश के तनी चल के घूमली तोर घरे ढेर दिन लोग काहे के मर गइल त आइल रहता जा का तो जाने के मुंह दे हम हां तो हम लोग तो दूर के बात लेकिन माई बाबूजी कॉल ना करें कि हां बच्चा के हाल चल तनी ले हल कर जा। हां तो गांव वाला सब आदमी तोरा के याद करत रहेला बेगावा बड़ी भरल बा कुछ माई लाग के देले बिया का कपड़ा बाटे में सब हमार आइल बनी 10-15 दिन रह आराम से। यार 10-15 दिन का तो महीना दिन रह कौन दिक्कत परेशानी होई तब न हो। वाह दीदी हो के कर अरे माई रे हाथवा टूटल बा हो दो सोची ना कि सब भाई लोग के मिले। अरे बस कर रहे द बस करे रहे दा कोनी है जन लइके देखल गेल रहे तोहरा खातिर का भइल तन मनी पातर हो लिया तो छोड़ देनी काय अपने लेका खोजल चाहत र तो अब कहीं नहीं के मार देख था पर तक दिन लोट के फेंका जो होनी तने रही मोट कर तो ना का मार माई तो सही कहती ले कि तनी ओकर का कहाला कि नकी टेढ़ रहल त अरे छोड़ जाते दूसरा लड़की देख। अरे बियाह शादी कर हम आई मिठाई उठाई खाए खातिर दुआर छेके खातिर देख जब हम जाइब ना तो हमें गेहूं भर दिए बेचा बकवास लेके जाइब आहिए पागल अब ले लइका बुद्धिए बना हम अब तो सामने शादी अभी छोटे बियाह ना करे बनी। के उम्र हो गईल अब तन अबे बियाह हो त लइका के लइका हो जी हंसा कहत रखी लइके बनी अभी कुछ ना खेबी काहे ना हो पहले बतैले रहत तोहरा खातिर घी मलिदा हम बना के लिया के दुकानी पर से रखले रहती अब एक बैक अइल हुआ त बताव अब का करी हम तो अब बना ले अब मंगा ले। हाँ तो का हो गइल अभी तो रहबे न करबा 10-15 शैम्पू दिन। लेके आइल बनी हाँ ये पागली कुल अपन का देख ब्रश लेके आइल बनी हम कुछ तो ना लगे दे ब्रश लेके आइल बनी शैम्पू सब कुछ लेके आइल बनी हम देख सेंट रह दो अपना सेवा मत कर हम चलो कुछ बना भूख लगल बियाह शादी कर मिठाई मन करता खाए के आ देख बियाह करी 3 तलिए झुमका गढ़वा लिया दुआर छेकाई हम ले पहले बोल दिहनी। ए दीदी कैसे तू बोलत है रे इतना पैसा बारे हमने की है पैसा नहीं खाता अबे ले बिटल बिटल जीजा से कोई के अब पैसा भेजवा दे हमारे खाता में तोरा के खाद के तुम तलिए देते आओ हम देख तब देबो तो केहू के बताई तोड़े ना पगली। अच्छा भाई बन के रिश्ता तोहरा का बस होके कुछ ना और बात नहीं के चला हट जतनी बा ओतने में हमरा खुश रहे के पड़ी। अच्छा का खइबो बोला मंगाई फोन करके उनका ले हमारा के फुल्की खाए में बड़ा निक लागेला और समोसा मंगा लिए और लौंगलाता मंगा लिए ओके बाद से छोला मंगा लिए ओके बाद से 2 किलो से मंगा लिए। बबुआ रे पेटे में खइबो तो बानी तो धीरे धीरे तन तनी खाए 10 मिनट बाद। अच्छा चल आवा चल आओ जल्दी आओ आ तो चलू हमके तनी अब खोवा जरा के रखले बानी तनी खा लो आज मजा आई और हम 10-15 दिन तक ले दबा के खाई एकदम से पनमनोरी मोट के जाए आराम से के बाद घरे जाए कुछ ना बदलल अभियो जस के तस घर बाटे देखो हमार दीदी सामान सहित के नहीं पूरा बिखेर कर रख बिया वाह जो भाई तोर घर है तो तोर घर दुआर देख के हमके बड़ा मजा आवेला। अरे तू न हाँ पूरा एकदम बिछा उछा के एकदम देखत फेंकले फेंकले बड़ी सही में काम तू ही करेली बढ़िया से दूसरे को ना पाएगा। चप्पल भिगो के मार थोड़ा जूता भिगो के ला हम तो तारीफ करत तो तू कहते चप्पल भिजा के मारत नहीं हम। अब बताओ कितना बढ़िया से हमारे के एकदम दबा के खाना दिले बड़ी दाल एकदम में घुसते नहीं खे खा लो बहनिया तो देती है मेहरा रुआ तो चप्पल मार के तोर स्वागत करी ठीक ना। वो तो तारीफो कोई मतलब बुरा बात बेटे देखो तो खाना कैसन बनैले बनी कतनो बढ़िया खाना बना
उनका के दे देब ना तो ना कहिया कि ठीक खाना हम बनैले बानी। ऐसा ना घर में तो हमारा शादी ब्याह कर दिया जाता हम लोग। कैसन लागता दीदिया तोने मनी 5-6 अक्षर बा लेकिन बनैले बड़ी बड़ा नीक एकदम मस्त लागत अकेले के बाद। यही से ना जीजा इतना बढ़िया से खा लेना चाहो से। तू कम नहीं ख ठीक ना। तोरा लेखा भाई साथ अगर दुश्मन ना मिले बताओ तोरा पर हम कितना ध्यान दे ना कहाँ खियाई कहाँ उठाई कहाँ बैठाई का भाई। तीत नहीं खेला हाँ हाँ तो तीत खाना हम ना बनाई ना जान लो तीत खाना हम जानत नहीं ना कि कितना बढ़िया खाना बनावेली हमके पता नहीं खे। हम 10 दिन रहब एकदम मोटा के जाई हम जानत नहीं हम बढ़िया से खोआ मंगा दे खइब। पूछे वाली बात बाटे जीवन मिले बाजारी में कहीं खोआ मंगा दे तनी ठेकुआ को छान दे तनी जइहा त माई के ले जइहा ठीक बा ना। तो ठेकुआ का संग तनी खास्ता छान दे आ खास्ता तनी हमरे के जाम तो रख दे तो 10-15 दिन हम खाइब ना हैं। कुल गाँव टोला में मेहरा रुकल सकारे तोर भैया आवेला तो कुछ खाए के ना मिलेला का जो कि आवेला तो खूब दबा दबा के खाला। कौन ही तवा कहत हूं सब चल से भेंट कराऊ अरे ना भेंट कराऊ ना अब जाइन त माई बहन का सब कर अगर हमके कुछ कह दी तो हम दूसरा के घरे आइल बनी हो उहे बते त हमहु कहि ना जीजा के घरे नहीं बनी देखा तो कोई के सामान तनी छाव भाव कम देखा क तारा खियैला पेला में हम उठाव राखी ना हो सोची ना कि पूछ के मंगाई तोरा जीजा से समझला ना। तो जानते बड़ा कहां बा जीजा करी कहीं गइल घूमे फिरे खातिर ऐसा मर्द पागल बन ना बबुआ के एकदम माथा पका दर्द खत्म नहीं खे होता। दीदी आ तन सजिया के जीजा पूजा पनीर मंगा ली है ए पूजा का हो हने आओ एनी आई ना ए नहीं आई अरे जीजा पाए लगा तनी खुश रह कब अइला ए हित आ हो गेल 5 मिनट 5 मिनट होता ये हित पहले तू ही खा लह जीजा के ना खिल हो हैं देखत दीदी यही से मतलब हमके खीस बरेला देखो जीजा हम खाए खातिर ना बोलत रहनी हो हम दीदी एक 10 साल माने कनी कि ना दीदी हम ना खाएम जब हमार जीजा होई हन ना तब हम कवर उठा के खाएम ना का कर जानते बोले जब हमारे सामने खाना आ जाला ना तो हमारा हाथ रुकेला ना ही एकदम ना ना ठीक बा खा जानते बा खाइबो ना कहत पनीर मंगा दी लाइक ना ना हम ना खाइबो ना खाइबो दाल भात ना खानी हां हम देखते बन तो शरीर देखे तो रोटी के कितना संग खा रही हां भात खा के फूलल बड़ो होई तरे का हो काम का हो बोलो खाना लिया हम लोग जो रोटी ले खत्म हो गइल बा खत्म ए दीदी तो मैंने चावल ले ले ना खाना और लेके आओ तनी हां रुक जा साल लेते हैं सब अरे कहते खत्म हुआ कहते के ले आओ तनी वो तनी सो अपन बखरा बचा के रखले बनी तो कहने के जानते बा जीजा बहुत कम खाना खानी हो एकदम हिसाब से ना ना खाने ठीक बा कोनो बात नहीं है वो तो कुल लोग होते बा इच्छा नहीं करत खाए के लेकिन का करो मजबूरी बाटे आगे बाटे खाना तो खाही के बाम के और कुछ खइबो हां तो समझ लो ना अच्छा खाला तो दो थरिया लेके आओ तनी तू जो ना लेके आओ ना हम थरिया बना छोड़बा भी करत रहलू बढ़िया करत रहे अरे चुप रह तो से त हमरा बोले के मर झूठ मूठ का हमरा मुंह तो लागल रहेला तो खर्ची पानी कुल बंद करब हम खुद खाने नहीं खेले जा बाजार में से खाओ के ओनी से पनीर ले ले या हां इहो ठीक है कहत रहे जा देन रे तार मालिक है हम का हमरा से पूछता देखला कितना मैं संस्कारी दे दिया है बहुत संस्कारी बहुत चीज एकदम से एकदम पूरा संस्कार कूट के भरले बड़ो लेकर में अरे हमने के शिक्षा दिले जो हिसाब से मैं खानदान में संस्कारी है अरे खानदाना में हम पूरा गांव के गांव संस्कारी हटे खानदान में गांव वाला हां हां यही से कह देनी है हमने गांव के पीछे मत पड़ियो तोरा से बहुत बढ़िया गांव हमार हो देख ले बनी कोनी तरी खोवा ले ले हा आधा किलो बगुआ खातिर आधा किलो में का होई मान लो हमरो के चाहबे न करिए किलो ले ले सीधे सीधे ना आधा किलो लियो अच्छा आधा किलो हां आधा किलो कहनिया की थू ले लियो पनीर कितना ले ले 2 किलो देखला हमने के देख लिया ना सिस्टम हां भाई तो मतलब बहन का मुंह का बात में तुम्हारी हाथ पे आ गई पूरा सोच है कही बात दोनों के उहे तो खाए के बगुआ सब्जियों को खाई सुबह खाए के चाहिए ना हो हां काहे नहीं जाए आज जानते भाई दीदी रतिया में जाएगी ना 2 बजे तो हमको तनी भूख लग जाला तो हम सिरानिया रख दिया तनी बचा के ठीक ठीक काजू ले लेबे कर खातिर का हां कुल देखी अच्छा तो जीजा अब भाई बोल एक महीना रहिए के जी हो का ऐसे तो जीजा 15 दिन रहे खाते नहीं लेकिन जब तू कह तरह के 1 महीना रहे के बैठे तब का तो 2 महीना बिता अपने दे घर हां अपने बाबू घर केस खर्ची होते तो हमारे बाबूजी बुझाता टे कि अरे अइला त चौरा कहां ले हम ही का अच्छा मतलब हम इतना रह गिल बा हो हमार जीजा के इतना बड़ घर हो हमार जीजा इतना अमीर और हम अपने घर से कपारी पर लाद के लेके क्या अरे वो खातिर नहीं कहत उ ने मिलबे ना करेला
नहीं मिले तो तू पैसा हमके दे दियो। अरे तो दे बाबा देना। इनका ले बतिया वाला पैदल गोल कुल पैसा दे दो हमके, हम मंगवा लेते नहीं ऑटो रिक्शा अरे जा आ बजरिया लेट होता लेके आवा। से। दीदी बजरिया जाता नहीं तब ठीक नु तन मैंने चावल ले ला। ठीक बा ताकत रही लेके आओ तनी हम। दीदी यार जीजा खिसियाल हम का रहे हमारा के देख के। यार खिसी हम नहीं ना खिसिया हमके ना खिया पिया के बा दूसर कोई के आंख फुटा का होता है उससे तोरा का मतलब बा। हम खुश बनी ना। कोई दिए कि पनीर खरीद ले हन और अगला दिन मुर्गा उर्गा आई। ठीक बा तू खाली हमसे कहत जा जो आई ले। का खाए के बा। हम तनी चावल लेके आओ। रुक जा अब आदमी खाई तो खाई ना। खा हो हाँ आदमी पेटो भर ना खाई कि पेटवा से मतलब तनी में कम खाई। भगवान दिल बड़ा पेट एकदम ना आदमी हरता आदमी भर ही खाई गर्दन तक ले। अब कैसे कम थोड़े ना खाई जेब हम। कबे के बाजारी गोइल बा ना बताव अब ले इनका याता पता ना लागल कि हाँ तनी हित मेहमान आइल बा तो सेवा सत्कार बढ़िया से करी बुझाइबे ना तब हो गेल भर पेट भोजन। कहाँ बिना खैले का रह तड़न खतिया भइल बड़ा तू। हम तो दुकान पर खा के आ गए होटल वगैरह नहीं हम मारने है पनीर ओकरा बाद फिर का कहला तारा के अपने तो खा के चली आवत माने हम आदमी ना है जानवर लौकतनी। तो हम तो जानवर नहीं घर में भैया के तो बड़ा मन से खियावत ले कहली चले नहीं अरे तो भैया तो मान ली साल भर 6 महीना पे खाली आवत तू तो रोज के बड़ा। जे साल भर 6 महीना पर वो काम आवेला कि जे रोज के आदमी काम आई। अब मान तू नहीं खेबा तो बेइज्जती ना करबा उ जेहन से तो बेइज्जती ना कर सके। तो ऐसा आदमी बोला है कि नहीं चाहिए जोन बेइज्जती करस। मन दिक्कत हो गई तो हर बहिन आवे नी सब बहनोई आवे न सत एगो गोड़ पे कूदेला कि का खियाई का पियाई कहाँ उठाई कहाँ बैठाई। आ माने हमार भाई आ गल तोरा आफत विपत सब आ गइल। अब करबे आफत विपत आदमी बोला जाला वो आदमी ना ओकर पेट ह साला ना द ओकर। देखो कहला तो कहला कहबो मत करिया कोई खाई पेटे भर खाई पेट से बाहरी ना खाई ठीक ना। पेट भर खाई पेट भर खाए के मतलब दूगो चारगो खइला हमार काम बाप खत्म। मातारी होती छके से होते छके क देलस तो उनी हरबे ना कइलस खाइल पियल देखबे ना कइलस आ 2 दिन तारा घरे आके बैठ गइल बा तुम्हारे खाइल पियल निहारा तड़ा तो।